नमस्कार दोस्तों, मैं पंकज टोकस। मैं आपको आज एक ऐसे शख्स से मिलवाना चाहूँगा जिनका बहुत ही अच्छा नाम है, बहुत ही अच्छा काम है, जिनको आपने देखा है, सुना है। तो आइए, मैं आपको मिलवाता हूँ मनीष मस्त से। नमस्कार मनीष जी, आपका स्वागत है हमारे स्टूडियो में। नमस्कार जी पंकज जी, मुझे बहुत अच्छा लगा आपसे मिलके, आपके स्टूडियो में आके, बहुत अच्छा लग रहा है मेरे को। हमें भी बहुत खुशी महसूस हो रही है आपके साथ यहाँ पे बैठ के। मनीष जी, मैं आपसे कुछ क्वेश्चन करना चाहूँगा हरियाणा को लेकर। बिल्कुल, बिल्कुल। हरियाणा के जो लोग हैं, हाँ। वो बड़े हंसी मजाकिया लोग हैं। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। किसी से कुछ पूछेंगे, उसका उल्टा जवाब देना, हाँ। किसी से कुछ पूछें, उसका कुछ और जवाब देना। तो आपकी क्या राय है इस बारे में? नहीं, देखो पंकज जी, पता क्या बात है, हरियाणा के लोग उल्टे जवाब नहीं देते, लोग सवाल उल्टे करे हैं। अच्छा। हाँ, अब मैंने एक बार पीछे में गया था, तो एक ताऊ बैठा है स्टेशन पे। और मैं बोल्या, मखा ताऊ, रेल किस टाइम आओगी? 2 वाली रेल किस टाइम आएगी? अब सवाल क्या है कि जब ये पता 2 वाली रेल तो 2 बजे आओगी। हाँ, सवाल तो उल्टा किया ना। बिल्कुल, बिल्कुल। मैंने पूछा, ताऊ जी, मखा 2 वाली रेल किस टाइम आओगी? बिल्कुल। ताऊ बोला, के बात भाई, कटणा था? तो हाजिर जवाबी है। एक बार एक आदमी घड़ी ठीक करण लग रहा, ऊपर घड़ी जो होती है, हाँ, हाँ, हाँ। उसको ठीक करण लग रहा। तो एक आदमी ने पूछा के, बोले, भाई साहब, घड़ी ठीक करो के? अब देखो, सवाल उल्टा है, वो इतना ऊंचा चढ़ रहा है जी, हाँ, धूप में, तो ठीक कर रहे हैं। नेचुरली बात है, घड़ी ठीक कर रहे हैं। बिल्कुल सही बात है। तो बोला, भाई, क्या हुआ भाई साहब, आप घड़ी ठीक कर रहे हो? बोला, ना भाई, आँख कमजोर है, टेम देखण खातिर चढ़्या था। तो ऐसी ऐसी घटनाएं घटती हैं। मैं आपकी बहुत सारी वीडियोस देखता हूँ। बिल्कुल, बिल्कुल। और मैंने फर्स्ट टाइम जो आपकी वीडियो देखी थी, वो थी हरियाणवी क्लासेस। हाँ, क्लास। अब क्लास की सुनो, हाँ जी। क्लास की जो बात, छोटे बच्चे जो हैं, हाँ जी, हाँ जी। वो जो हमने की थी वीडियो, वो उसका ये था कि जो बच्चे होते हैं, उनमें एक नेचुरलिटी चीज होती है, नेचुरल बातें होती हैं वो। हाँ जी, हाँ जी। उनमें ना कोई स्वार्थ होता, ना कोई भेदभाव होता, वो नेचुरल कहते हैं बातें। और स्कूल की जो चीज थी, वो हमने उसको दिखाया। हाँ, हाँ। तो एक बार एक मेरे पीछे दो ही महीने पहले बात, एक स्कूल में आग लग गई। ओके। मैं बोला, एक छोरा खड़ा खड़ा रोण लग रहा। मखा बेटा, क्यों रो है? बोला, स्कूल में आग लग गई। मखा बेटा, बस्ता बैग अंदर रह गया? बोला, ना जी, बैग तो अंदर नहीं रहा। बोला, फिर? मखा बेटा, किताबें अंदर रह गई? फिर रोण लग गया, बोला, ना जी, किताब अंदर नहीं रही। तो मैं, बेटा, रो क्यों, क्या अंदर रह गया? बोला जी, मास्टर बाहर रह गए। और मनीष जी, मैं आपसे पूछना चाहूंगा कि आजकल ये जो भैया, भैया, भैया बोलते हैं, बिहारी। बिहारी, बिहारी, बिहार जो हम भोले हैं, भोले का ही बिहारी बना है मेरे हिसाब से तो, मैं तो इतनी बार मैंने तो इतिहास देखा है, जितना भोला इतना बड़ा बिहारी। तो बिहारियों का तो सिस्टम, एक बार की बात है, मैं एक बस में सफर कर रहा था, तो क्या हुआ, आगे से चेकर आ गए। और चेक कराते बस रुकी, हाथ दे लिया, बस रुकी। अच्छा। उसमें से बिहारी भाज लिया निकल के। अच्छा जी। खेतां में, खेत में फट फट फट, पाछे सारे उसके ये भाग लिए चेकर। वो पकड़ा कम से कम 4-5 किलोमीटर भजा गया। वो बोला, तू भाज लिया तू, इसको जेब चेक करो उसकी। जेब चेक करी, अब जेब में क्या मिलना था? एक वो खाया कर रहे थे, वो जर्दा मिल गया और कुछ मिला नहीं उसमें, डोरा मिल गया, डोरा बांधे हैं, लीला पीला, हाँ, हाँ। रुमाल मिल गया, सतरंगी। ये मिले, बोले, पकड़ के ले चलो। उसकी पकड़ी गुद्दी और बस में लेके जी। बोला, तेरा बैग बता कहाँ है? बैग हमारा ये रखा बैग। वो बैग चेक करे उसका। अच्छा, अच्छा जी। बैग में के बोथा मिल गया, लाल बनियान में एक मिल गया। अच्छा, बहू की लाली पाउडर रखा रही, ये वो मिल गया। और लास्ट में जी क्या हुआ, टिकट मिल गई। ओ तेरी के। टिकट मिल गई और टिकट चेक करी। वो भागा की फिर टिकट थी इसके बाद? पूछो ना, बताऊंगा। तो टिकट मिल गई और बोले, भाई रे, टिकट तो दूसरे थी। बोले, अरे रामकरण, टिकट तो बोले इसे बस की है। उसके मारे थप्पड़, बोले, अरे तू भाजा क्यों? बोला, तुम क्या हो? बोला, अरे हम चेकर हाँ। ए, क्या होता है? बोला, अरे हम चेकर हाँ भाई, टिकट चेक करा करा। ओ, चेकर बाबू, चेकर बाबू। हाँ भाई, चेकर हाँ, तू भाजा क्यों? हम तो कुछ और समझ गए थे। बोले, तू क्या समझा? हमने सोचा लुटेरे आ गए। हमने सोचा लुटेरे आ गए, हमारे बिहार में ऐसे बस को लूटते हैं। बहुत अच्छा था ये भी। मनीष जी, आप पब्लिक को कुछ बताना चाहेंगे? मतलब, इसका मतलब मैं समझ गया, आप मन्ने भेजना चाहो बे। हमारा तो मन है कि हम आपको भेजें ना, आपके साथ बात करते रहे। ना, देखो जो गाने सुनते रहे। एक्चुअली क्या है कि टाइम पीरियड जो होता है, बिल्कुल, बिल्कुल, उसके अनुसार चलना पड़ता है। आपका तो इंटरवल पेपर का काम हो जाए, जो पेपर का टाइम आता है। तो मैं सभी युवा से कहना चाहूंगा कि भाई, जो नशे में पड़ रहे हैं, नशा छोड़ दो। और जो विदेशी चीजें सुन रहे हैं, जैसे विदेशी गाने सुनते हैं, हाँ, हाँ। हरियाणा अब थोड़ा बहुत प्रमोट होने लग गया है, नहीं पहले बहुत प्रॉब्लम थी। बहुत ज्यादा प्रमोट होने लग गया है। हाँ, और जैसे विदेशी गाने सुनते हैं, हाँ, हाँ। या और स्टेटों गाने सुनते हैं, मैं सभी भाइयों से रिक्वेस्ट करता हूँ कि जो भी सुनो, जो भी सुनो, वो अपने हरियाणा का सुनो। कुछ कमी है उसमें नीचे कमेंट्स करो, क्योंकि पहले तो सीडी थी, कैसेटें थी, उसमें क्या कुछ कह नहीं सकते थे। अब तो ऑनलाइन सब, हाँ, ऑनलाइन है। और मैं देख रहा हूँ कि आजकल फिल्में जो हैं, बॉलीवुड की फिल्में में भी हरियाणवी की रिक्वायरमेंट है। बिल्कुल रिक्वायरमेंट है। इतना बड़ा आपके हमें प्लेटफॉर्म मिला है। बिल्कुल। और सभी कलाकारों से कहना चाहूंगा मैं, क्योंकि और कोई मेरी मानो चाहे ना मानो, कलाकार तो मान सके, ना मानेगा तो मुंह क्या बना देंगे। तो कलाकारों से मैं कहना चाहता हूँ कि साफ करो, अच्छा करो, कम करो, सुथरा करो। जय हिंद, जय भारत, जय हरियाणवी, राम राम।